नमस्कार मु मानस आपन को वेलकम करछि टेक ए टूर आज रे शॉर्ट वीडियो को फ्रेंड आरंभ हो जाइए पिकनिक रो सीजन आ पिकनिक सीजन रे हमें नुआ नुआ जगह सब खोजी था पिकनिक करिया को जीवा पई फ्रेंड आपण माने जानिथे मयूरभंज होची गोटे बण जंगल भर्ती जिला आ बण जंगल रे बहुत गुडे पिकनिक स्पॉट एवं वाटरफॉल सब अछि से भले गोटे नुआ वाटरफॉल देखिया पई मु जाई पहुंचली मयूरभंज जिल्लार सारसकोणा पाखरे थिबा कांडिया वाटरफॉल रे अल्प किछि बाट ट्रैकिंग कला परे मु जाई पहुंचली कांडिया वाटरफॉल पाखरे आ वाटरफॉल टी एते सुंदर देखाउतला कि आपण जदि से जगह जाउचंती ताले से जगह छाड़ी आसीबा मन कहबनी ए पिकनिक सीजन रे जदि आपण माने मयूरभंज आसीबार प्लान करचंती ताले मयूरभंज जिल्लार थिबा कांडिया वाटरफॉल को आपण को विश लिस्ट रे रखंतु मते तो पर्सनली कांडिया वाटरफॉल एवं तार आखपाखर व्यू बहुत ही भल लागिला जदि आपण माने पिकनिक पई गोटे भल जगह खोजचंती ताले कांडिया वाटरफॉल मध्ये आसी पारिबे।